जब प्रभु जी वन में चल गए बड़े और जब ये बात भरत जी के पता लागल बा तो भरत जी का कहतरे कमने करनवा बनवा गइला भइया कमने करनवा बनवा गइला राम कौने करनवा योद्धा के तेजल कौने करनवा बनवा गइला राम कौने करनवा योद्धा के तेजल कौने करनवा बनवा गइला म्यूजिक बाय कुणाल छैला। हमारे करनवा प्रभु जी गइला बाड़े बाना मंगल रहल नाई बरदनमा हमारे करन प्रभु जी गइला बाड़े बाना मंगल रहल कहला पो तेजले अयोध्या बाबूजी के कहला पो तेजले अयोध्या हमरे करनवा बनवा गइला राम बाबूजी के कहला पो तेजले जय जय सिया राम जय सिया राम जय जय सिया राम जय सिया राम जय जय। म्यूजिक बाय कुणाल छैला। यदि हम जानती जय तू गाना जय न मामा के भानवा यदि हम पहिले हम ही चल जईती तहरा जाए से पहिले हम ही चल जईती हे अफसोस होला मनवा तोहरा जाए से पहिले हम ही चल जईती संजय अजीत के लागल तोहरे ध्यानवा राखली हदया अपने चरणवा राम विष्णु राजेश गावे तोहरे भजनवा राखली हदया अपने चरणवा विष्णु राजेश गावे तोहरे भजनवा राखली हदया अपने चरणवा विष्णु राजेश गावे तोहरे भजनवा। गंगाजल रिकॉर्डिंग स्टूडियो महादेवगंज साहेबगंज। जब प्रभु जी